ओं नमै रामचन्द्राय अष्टमसर्ग सीताजी वियोग मे भगवान् रामका विलाप और्जायुष्य भेट् श्री महादेव रामो माया बिनम हत्वा राक्षसम बीह हक्षस काम गन्तुम ततो तुरा ददर्शत आयन्त लक्ष्मण मुखेर परिशुषदा राग भसितमा स लक्ष्मण महामति जानाति माया सीता कृताम ज्ञाता पिन वञ्चयत् शोचा प्रकृत प्राकृत यथा यद्यह विर भूताृष्ण स्थास्यामिया त राक्षसकिना बधोपाय यदि भए ताम दुःख असन्त ता क्रमेण अनुचिन्वन सीतासुरालय रावण सकुल हीतामङ्गल सीता मेस्प नीता अयोध्या मतन्त्र अहम मनुष्य भ जास् भ्रमणार्थि मनुष्य भन्न किञ्चित कया मनुष्य चरि मेन्नु शृणुता मुक्ति स्याद प्रशा प्रयास भक्तिमार्ग निश्चित तृष्टा लक्ष्मण वाक्यमा ब्रवीद कमर्थमा आगत सी त सीताम प्रिया नीता भक्षिता राक्षसैर्जनका मजा लक्ष्मण प्राजलिप्राह सीताया और रुदन हा ती वचन राक्षसो श्रुत तया तया तद्वाक्य सदृश श्रुवा मं गतिरा ब्रवेद रुदंती सा मै प्रोक्ता देवी रामस्य नेद राम से वचनम स्वस्थावशुचिस्मते इत शांता शान्तितासाधि मयावाचमा पुनः यदि दुर्वचो राम्य पुरास्तवि निगत याह वाम समीक्षिँ रामस्थपिं स्त्रीभाषि सत्य कृत्ता शुभान नीता राक्षिन्तापर राम स्वाश्रम तरा दृष्टा बिललापाति दुःखि हा प्रिए कतासी तासि पूर्व बलाश्रम अथवा मद्विभुहार्थल या विलियसे

चिन्मन बनापश्य जानकंतदा वनदेव्य बना कुता ब्रुभ मम वल्लभ मृगाश्च पक्षण वृक्ष दर्शयन् मम प्रिय बिलपन्य रा सीताचिद सर्वस्य द्रघुनन्दनः आनन्दोचता चतामचोप्यनुधाप निरमिरहङ्कार अखण्डानन्दवा मो जायत सीत विलुखित ए माया मनुचरन् न शक्ति रूपी रहु तमा आशक्त यो मुडा नाम भाति तत्त्व विदाम नहि हे विचिन्व सकल वन राम सलक्षमण भग्नथत्रापर पति भुवे दृष्ट्वास्मेदम पश्य लक्ष्मण किनचि नीमाना जनकजा जिन्य जता भु तत्क भुव भागं गत्वा पर्वत सन्भव रुधिराग्वदृ्वा राम वाक्यमथ्रवीद एस वै भक्ष त जानकी शुभदर्शन शेत विविक्ीतिृप्य हन्मेनिसाचर चाप मानय शीघ्र बाणम चघुनन्दन त श्रुत् राम वचन जटायु प्राभव माम्भद्रम मियमाण स्वर्म अहं जटायुस्ते भार्या हरिणम समानुदू रावण तुद्धमे बहु भारि विमर्दनाथिवाह चाघा घाति चा पतिस् जगन्नाथ प्राणा तक्षक्ष्यामश्यमा श्रुवा राघव ददर्श हस्ताभ्याम संस्पृशन रामो दुःखाश्रुभतलोचन जटायु ब्रूहिमे भार्या ता सुना मत्कार हतो मतो मे प्रिय बान्धव यता युस वाचा वक्र वक्रम उवाच रावणो राम राक्षसो भीम विक्रम आदाय मैथिली सीता दक्षिणामुखो वक्ति न मे शक्ति प्राणस्त्यक्ष्यामी त्यृष्ट्याो श्रिराम रियमाणेन्ख परमा सिविष्णुत मायामनुजरोध अनन्तकाले दृष्टा थापा मुक्त र मुक्ह रघु समा हस्ताभ्यांस्पृशमा राम पुनस्यामि बल तथेदी राम सस्पृश तद पानामयन तत्पाण परित्यज्य जटायु पति भवि रामस्तमनुसोचित्वा बन्धुवत्सालचन लक्ष्मणेन समानाय काष्ठा प्रददाहत स्खिन रामी लक्ष्मणेन समानित हने मृगतत्र मांसखण्डासमन्त स्याबल प्राक्षिप राम पृथक सर्वे कक्षिण्स भवत विपक्षिराुक्ता राघव प्राह जटायो बच मफल मत्सारूप्य भज सर्वलोकस्य स्वाध्योक पश्यतासो दिवरा शुभ विमान वरमा भासुरम पद्म शङ्खक्रकला पद्मकिटवरभूषणै द्योत प्रकाशेन पीताम्बर धरो मल चतुर्भि पार्षदर्विशोस्ताृशैरभिपूजिताुमानो भूता तुष्टाव भूताघुनन्दन जटायुवाच मा प्रमेय माध्यम सकल उपरम परमम स्थिति संयमाधिरमरम मा परात्मभूतम मा परा परा सततमह प्रणस्मि रामचन्द्रौ निर सुखमिराकटाक्ष क्षपित सुन्द्र चुर्मुखादुःखौँ नर वरमनिसम्स्मी राम वरदमहरचापान त्रिभुवनकमेड्यम रवि सतभासु रिता प्रधानदमनिश सुगमूले किटनीलय रघुनन्दन प्रपदे भएको विपिनवाग्निम्नामध्येय भएकोमुख दैव दैवत दैव दयालु दनुजपति सहस्रकोिनाशं रवितन यासदृशरी प्रपे अभिरतभवर भएको विमुखैर्मुनि सदव दृश्यवजलधिसुतारना घरि शरण रघुनन्दनं प्रपदे गिरी सिरिसुता मनोनिवासम्िरिवरधारिण मिताभिराम सुरवर धनुजेन्द्र सेभिताङ्रिम सुरभरदम रघुनायकं प्रपदे पर धन परदार वर्जिता गुणभूतिसुष्ट मानसाना परहित निरतामना सुसेब्यौ प्रपदे स्मितरुचिरविकासिताननाब्जो मतिसुलभं सुर राजनील

प्रसन्न भूुत उवाच गच ते मम विष्णु परम्पर शृणुतिखेद बाठेत स या मम सारू्य मरणे इति लभेद राघवभासि तुतवा हर्ष समाकुल रघुनन्दन साम्यमा प्रयौ ब्रह्मसु पोजितम श्रीम अ अध्यात्मरामायणे उमामेश्वरसम्वादे अरण्यकाण्ड अष्टमसर्गः जय श्रीराम